जय मसीह मित्र सब। आजुक वचन पवित्र बाइबल मती के 2 और ओकर 1 से लेकर 6 पद एना का कहे छै। राजा हेरोद के समय में जहिया यहूदिया प्रदेश के बेथलेहम गांव में यीशु के जन्म भेलै, तहिया पूरब देश के ज्योतिषी सब यरूशलेम नगर में अयले। ओ सब लोग सब से पूछलकै जे यहूदी सब के नव जन्मल राजा कतऽ है, कारण हम सब पूर्व में हुनकर तारा देखली आ हुनका दर्शन करऽ के लेल आयल छी। जखन राजा हेरोद ई समाचार सुनलकै तऽ ऊ अपने आ यरूशलेम सब के निवासी सब सेहो घबरा गेलै। राजा हेरोद यहूदी सब के मुख्य पुरोहित सबके आ धर्म शिक्षक सबके जमा कऽ के पूछलकै जे आबऽ वाला उद्धारकर्ता मसीहा के जन्म कतऽ होयबाक चाही। एही पर ऊ सब कहलकै जे यहूदिया प्रदेश के बेथलेहम गांव में, कैला कि धर्मशास्त्र में परमेश्वर के प्रवक्ता सब ई लिखने है जे हे बेथलेहम यहूदिया के प्रदेश के गांव, तो यहूदिया प्रदेश के मुख्य नगर सब में से केकरो से कम नहीं था, कारण तोरा में से एक शासन करऽ वाला के जन्म होते जे हमर प्रजा इजराइल के रखवाला आ ओकरा सबके रास्ता देखावे वाला होते। प्रभु अहाँ सबके आशीष दे। आमीन।